झूला था। झूला स्टार्ट हो गए फाइनली। अब झूल के मिलबो आप मन से, तो बने रहो ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं साक्षी, अपन चैनल साक्षी के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे हैं आप मन? सब मन बढ़िया बढ़िया हो, मैं आशा करत हूँ मस्त हो, स्वस्थ हो। और आज हमन जात हन घूमे ला शिवनारायण के मेला, तो मैं वहाँ जाके बताहूँ। ए दे मोर बुआ, बड़े बुआ हड़भाड़ वाली, और ए दे किट्टू ओकर बेटा, और मोर भाई, ए दे मोर बड़े भाई, और ए हरे डुग्गू, और ए हरे मोर बड़े बुआ, और ए चाचा, और एक झन अउ जाथे हमन के संग, ओकर नाम ले ना। चला तो मिल के बनाबो हमन हा, तुमन ला सैर करात हूँ मैं शिवनारायण के, तो वहाँ जाके मिलथन, ठीक है। संगवारी हो, तो अभी मैं पहुँच गए हूँ शिवनारायण के मेला, और देख सकत हमन उतर गए फाइनली। अब चला बने रहा, मेला घुमाथन। अरे बढ़िया बढ़िया फूल लगे हे, देख सकत हव नर्सरी के। तो चलो मिलथन हमन आपसे, ब्लॉग में बने रहा। शिवनारायण के मंदिर जाथन संगवारी हो अभी हमन हा, तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो देख सकत हव मेला जाए के रास्ता में हमन मंदिर पहली जाबो यहाँ के, तेकर बाद देखाहूँ आप मन ला मंदिर में, मंदिर के अंदर। अब जात हन हमन हा मंदिर के अंदर, त बने रहा हमन के संग म ब्लॉग। तो संगवारी हो, हमन नरियल ले डाले, और ये नरियल वाला के पास अपन चप्पल रखे हे, सब कोई रखा थे। वो दे मोर बुआ हे, पैसा निकाला थे नरियल वाला देहे ला। ए दे दोनों भाई मन हा। तो चलो चलथन मंदिर के अंदर। सब कति ना मस्त एकदम। अंदर जहाँ तक कि कैमरा मैं दिखा सकत हूँ, वहाँ तक के आप मन ला दिखाहूँ। फिर नहीं बनही तो फिर कैमरा ऑफ कर दूँ, तो अपन कंटिन्यू रहा ब्लॉग में। संगवारी हो, अति भीड़ है, मैं थक गई, एकदम गर्मी लगा है बहुत ज़्यादा। और यहाँ झाड़ वाड़, पंखा वंखा सब लगे लगे हे बस। तो देखो यहाँ की कलाकृति कितना मस्त लगा है, सुंदर लगा है ना? कमेंट करके जरूर बताओ कैसे बने हैं। सब तरह से एकदम से फूल से डेकोरेशन हुआ है महाशिवरात्रि के लिए, और अच्छे से डेकोरेशन होही। आज तो खैर महाशिवरात्रि के एक दिन पहले के दिन है। ये जो प्रतिमा दिखत हे, वो पुराना जमाना के, एकर सन मोला पता नहीं है, लेकिन जो कलाकृति है, वो बहुत अच्छे तरीके से किए गए है। हालांकि मोला ओकर बारे में उतना नॉलेज नहीं है, लेकिन ये बहुत सुंदर दिखत हे। आप मन ए प्रतिमा ला देख के बताहू कि कैसे बने हे, कमेंट करहू अउ मोला बताहू। संगवारी हो, अंदर म बहुत भीड़ हे अउ मैं अपन ओरिजिनल वॉइस ला नहीं दिखा पात हूँ, एकर वजह से मैं हा अपन ओरिजिनल वॉइस ला म्यूट कर दिए हूँ। देखा यहाँ पास के डेकोरेशन कितना अच्छा लगत हे, अउ बताहा मोला कैसे लगत हे। आप मन भी सब शिवरात्रि से पहले यहाँ घूमे आ जा, शिवरात्रि के भी यहाँ अच्छा डेकोरेशन। संगवारी हो, कितना टाइम से लाइन लगे ना, अभी तक तो पहुँचे नहीं है, बहुत टाइम हो गए। ये दे मोर बुआ लगे हैं, चाचा, किट्टू, डुग्गू, ये दे बंटी। देख सकते हो भाई, मोर बड़े है हाइट में। संगवारी हो, तो हमन पहुँच गए पूरा। फाइनली हमन मंदिर में प्रवेश कर, देख सकते हो। मंदिर में पहुँच गए ना। भाई, यहाँ के कितना मस्त पुराना जमाना के, हमन के प्राचीन सभ्यता अभी भी जिंदा है। तो देख सकत है तुमन, छोटे छोटे, बहुत भीड़ है, बहुत ज़्यादा। तो हम मंदिर में पहुँच गए हैं और बहुत भीड़ है। तो मंदिर ला देखो। ए जगह कैमरा अलाउ नहीं रहिस, एकर वजह से मैं हा चोरी से रिकॉर्ड कर दिया संगवारी हो। तो मंदिर दिखाए बर आप मन तो बताहू कैसे लगत हेवय मंदिर ह, अउ बढ़िया हे नहीं हे, तेला कमेंट करू, आप मन भी जरूर आहा घूमे ला। ये देखो, जो है सबरी दाई, आप मन जानत हो कि वो हा राम भगवान ला अपन जूठा बेर खवाइस हे चिक चिक। मंदिर ले उतरत हन अउ जाथन दूसरा मंदिर में, तो दूसरा मंदिर के आप मन ला दिखाहूँ कैसे बने, बताहा मोला। संगवारी हो, यहाँ बहुत सारा मंदिर है, बहुत ज़्यादा। देखो, उत्तर तल घूमत ले बहुत टाइम हो जाही, तो हमन कुछ कुछ मंदिर ला घूम के कुछ कुछ ला दिखा ला। फुर्सत में आप मन कभी फिर आहा तो फिर दिखाहा तुमन ला। जात हन सबरी दाई के मंदिर म, अउ बहुत लादा पोटा हे एती बा, हमन घुसे नहीं सकत हन, इतनी कन जगह नहीं है, जगह स्पेस बहुत कम है भाई। ये दे मोर भाई मोर पीछू पीछू आत हे, अउ ये दे मोर छोटे भाई। तो बने रहो ब्लॉग में। अंदर बहुत ज्यादा मोटा आ गे हे एती बर। देखा, पुराना जमाना के बनाए हे, विशेष कलाकार मन अपन कलाकारी हो। बने रहो अंदर में, जाते धीरे धीरे, बहुत टाइम लगही जात ले, काहे कि बहुत भीड़ हे भाई। तो हमन धीरे धीरे जात हवन। ये मोर भाई हे सामने में। अउ ये दे, मंदिर बनाए हे पुराना जमाना के जगन्नाथ मंदिर। अउ अंदर इधर बहुत भीड़ भड़ाका इलाका हे। मंदिर में जाना तो दर्शनीय स्थल बहुत भीड़ रहिथे, आप मन भी जाना तो होगा। आप मन भी आहा यहाँ दर्शन करे ला एक बार जरूर। जहाँ राम मंदिर बजावत हे ना। बताहा मोर भाई कैसे दिखथे, कमेंट करहा। संगवारी हो, तो हमन अब मंदिर में जात हन, दूसरइया वाला। यहाँ बहुत सारा मंदिर हे, बताए तो था आप मन ला। तो बने रहो ब्लॉग में। ये दे मोर बुआ, और मोर भाई। चला तो मंदिर में भी ना जात हन, पापा हे। फिर बने रहो। संगवारी हो, तो हमन मंदिर से फाइनली निकल गए हन। अउ वहाँ पर जात हन अपन चप्पल ला पहिने ला, जहाँ पर हमन नरियल लिए रहे। ये दे, यहाँ पर हमन नरियल लिए रहे। भाई बहनी मन जात हो, तो हमन मंदिर से निकल के अब जात हन मेला घूमे बर। तो बने रहा ब्लॉग में कंटिन्यू। अभी मैं मेला में आए हन और मोर बुआ हा मेरे भगवान के फ्रेम देखे बर, फोटो फ्रेम, फोटो के मेला में अच्छा लेके करा था, छांटा थे, छांट लेते। तो आप मन से बाद में बने रहो ब्लॉग में। वो तो मोर बुआ हा अपन फोटो छांट डारे हे और ये दे भगवान के फोटो ला भी के बिनी कराथे। देखा आप मन हा। चलो चलथन त आगे। और दुकान हे, बहुत सारा हे मेला। कब दुकान लगे हे पूरा ये मेला तो हमन एक दिन में घूमे नहीं सकन, शिवनारायण के मेला बहुत भीड़ रहिथे यहाँ हमेशा, लेकिन आज उतना ज़्यादा भीड़ नहीं है मेला में। अंदर साइड होही, अभी तो स्टार्टिंग है, तो उतना पता नहीं चलत हवय। तो चलो बने रहो ब्लॉग में, मिलथन फिर आपसे। ये होटल है बड़े से, अरे एक दो जगह बस उतरा ही है, ज़्यादा जगह नहीं है। अरे ऐसे बहुत बहुत भीड़ है। अभी हमन झूला के पास नहीं गए हैं, झूला के पास जाहूँ तो आपसे मिलता हूँ मैं, ठीक है। झूला के पास जाते हैं अभी हमन। मैं होटल में आ गए हैं हमन खाए बर। देख रहे हो होटल में, यही होटल में हमन खाबो। का खाथन देखथन सब कोई, सब कोई एदे बैठा थे, चाचा और भाई और मैं। बने रहो। कथी? हमन देमा बैठ जाथन। चला, हमन एमा बैठ जाथन। हाँ, मोर बुआ। बस, फिर वो बैठे थे। तो खा लेथन। हो, छोले भटूरे खाबो। ये दे मोर बुआ। ये दे छोले भटूरे आ गए। मैं वो खाबो ना। ये दे, छोले भटूरे खाथे मोर भाई मन दुनों कोई। ए मन छोले भटूरे आ गे, ये देखा। अब मैं खाहूँ जात हूँ छोले भटूरे, तो आप मन भी बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, मोला तो छोले भटूरे बहुत पसंद है। तुमन बताहा, तुमन ला कैसे लागथे छोले भटूरे, है ना? आधा रे छोले भटूरे, और पेट एकदम हो गया फुल। और ये मन सब कोई खाथे, अभी मन के खाना पीना नहीं है, देख। बाय बाय चितकबरी कथे। मोर बड़े बुआ हा कत्ता महंगा होटल में आने, इतना ज्यादा पेट भर के मोर। मिठाई से खाए में मजा आ गई एकदम। चला चलथन त आने दुकान में और कुछ कहीं लेबो, तो तुमन ला बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। मस्त मस्त हे, मॉल टाइप के बन गए हे पूरा गोलवा। ये भी पूरा ज्वेलरी सामान हवय, लेडीज मन के आइटम, पूरा लेडीज के आइटम है इधर। देखा पूरा। अभी हमन मौत कुआं के पास आ गए हैं। मैं पूरा झूला झूला, जितना सारा झूला है, झूला के एक जगह कैंप लगे है, पूरा झूला झूला है साइड है। अब मोर भाई मन, छोटे छोटे भाई मन कामा कामा झूलही झूला, त अब एमन डिसाइड करही, मैं तो फिलहाल स्काई झूला झूलहां। तो बने रहो ब्लॉग में, मोर झूला ये दिखा दो तुमन ला। मैं जाहां झूला में जाके टिकट कटा के आके, और बुआ मन झूला भाई बुआ, ठीक है। संगवारी हो, तो अभी हमन जात हन नदी के किनारे, और नदी यहाँ से जात तो हा, आप मन सुनत मा काकर काकर संगम हे ता। यहाँ महानदी और जोंक नदी और शिवनाथ नदी के संगम हे, त्रिवेणी संगम। एकर वजह से यहाँ अस्थि वस्थि सब विसर्जन होथे, दूर दूर से यहाँ आथे अस्थि वस्थि विसर्जन करे बर। अभी हमन जात हन धीरे धीरे चलत चलत, काहे कि नदी किनारे अब पहले नहीं रहिस हवय, लेकिन अब तो भरा चुके हे नदी ह, और मेला गार्डन साइड लगे हवय, एकर वजह से अभी हमन जात हन नदी किनारे, पैर हाथ धोए बर, फ्रेश होके आबो, फिर मैं आपसे मिलता हूँ, ठीक है। नदी भी दिखा रहा हूँ हमन ला। आगे हरे नदी किनारे, अउ मन नहात हे, फ्रेश फ्रेश जगह हे, एकदम मस्त दिखत हे। महू दिखत हे कि नहीं दिखत हे? मस्त दिखत सब जगह है ना। यहाँ नहाथे वाथे भी पूर्णिमा के दिन आथे यहाँ नहाए ला। आप मन भी यहाँ पूर्णिमा के दिन, जेन दिन यहाँ दरवाजा खुलथे वही दिन यहाँ पुन्नी नहाए आथे सब कोई भी। तो फिर नदी तो दिखा दिए मैं आप मन ला। अब चलथन मेला घूमे जी, बने रहो ब्लॉग में। यहाँ नदी के किनारे सुलभ शौचालय भी है, अगर फ्रेश व्रेश होना है तो एकर लिए सुविधा दिए गए हैं यहाँ। तो हमन थक गेन त हमन एदे गन्ना रस पिए बर आए हन। गन्ना रस बनात हे अउ तहाँ गन्ना रस पीबो, तहाँ ले अउ मेला घूमबो अउ जगह जगह दिखाहूँ आप मन ला। एती बर गार्डन हवय रहे ला, लेकिन मेला लगे तेकर वजह से पता नहीं चलत हवय। अउ सब जगह मन भरे भरे हवय त गन्ना रस बनात हे। गन्ना रस। दे दे, महू ले, पाइप दे। अभी गन्ना रस आए नहीं है, और गन्ना रस आही तहाँ ले। बस, बस, जल्दी दे। बस, ज्यादा नहीं देते, कुछ दे। और अब दे। निकाल के दे ना। दे दे यार, निकाल के दे रे। दे। अपन खड़े तो निकाल के देना चाहिए ना। ऐ धर दे। फाइनली तो मोर गन्ना रस आ गे। गन्ना रस एकदम ठंडा ठंडा मस्त लागत हे घूमे के बाद। किट्टू, ए किट्टू, ए किट्टू। अरे, देख, देख, देख। किट्टू, हाय बोल। पानी पी, पानी हाय बोल। पानी पी। हाय बोल तो, हाय बोल दे। हाय संगवारी हो। हाय संगवारी हो। एती देख, एती देख। हाय संगवारी हो। ये तो मोर भाई छोटे लड़का एक लड़की बतावा है। वैसे तो हमर भाई ये, लेकिन बहिनी जैसे दिखथे ना। संगवारी हो, तो पूरा चाट चाट के ठेला लगे हे, पूरा ठेले ठेला हे। एती बा, ये लवर पार्क हे समझ लेवा, लेकिन अभी तो ये आ रही है, मेला पार्क बन गए हे। पूरा चाट ही चाट हे, पूरा चाट, आइसक्रीम और बस इतने के ये साइड लगे हे बस। सब तरफ अलग अलग से बटे हुए हैं, जे तरफ जेन सामान है वही वही सामान है। संगवारी हो, हमन स्काई झूला में नहीं गए, काहे कि बहुत डर लगिस था, एकर वजह से हम देख के डरा गए हैं, एकर वजह से हमन ब्रेक डांस पर झूलत हन। और ब्रेक डांस पर टिकट काउंटर में आगे ये देख, और मोर बुआ है, ये टिकट कटाथे, और मैं है दे हवा, ये मोर भाई और मोर छोटे भाई करके हमन चारों कोई जाबो ब्रेक डांस का, और बाकी मन ओती हमन ला वेट करत हवय, काहे कि मोर छोटे भाई है, छोटे वाला झूला में झूले गए हवय, एकर वजह से। तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, चलो झूला में कंटिन्यू। अभी झूला में मैं और बुआ बैठे हैं, तो मजा करबो। झूला स्टार्ट नहीं होए हे, लेकिन झूला में हम बैठे हैं, देखिए, वो बैठे हैं कुछ झन मन, और ये मोर दोनों भाई मन बैठे हैं। अरे मैं, तो चलो संगवारी हो, झूला झूलथन, बिल्कुल संगवारी हो, तो झूला स्टार्ट हो गए, अब हमन झूलथन। आवा तू मन झूलाता। झूला स्टार्ट हो गए फाइनली, अब झूल के मिलबो आप मन से, तो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमर भाई ह देखा रे चना बूट खावत हवय। ए किट्टू, किट्टू, देख, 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 कैमरा देख तो। ए, कैमरा देख तो। हाय संगवारी हो कह दे। हाय। हाय संगवारी हो कह दे। हाय संगवारी हो। ता, और अरे सिट्ठा सिट्ठा चना बूट नहीं मिठाई संगवारी हो, हरा हरा वाला चना बूट ले हेवय। अरे हमर मोर भाई हे बैठे चना बूट खात, अउ महू बैठे हन, थक गेन हमन हा, त झूला में बैठ गेन हमन चुपचाप। थोड़ा देर बाद आराम करके फिर घूमबो मेला। संगवारी हो, मोर बुआ ह बर्तन लेवत हेवय, गिलास विलास का का। ओदे, बर्तन दुकान में बनाए। मैं अउ किट्टू थक गेन, त हमन झूला में बैठ गेन ना किट्टू। चल, चल। थक गे हंव कहाथे किट्टू ह, चल किट्टू, बर्तन खरीदा गे हमन के, त हमन उठत हन, लेवा चला, बने रहा ब्लॉग में। किट्टू ल पाले, किट्टू ल पाले। अरे भाई, एकरे कर पाले। अरे किट्टू मोला पाले। ले आज नहीं, भाई, का बोलथे भैया रंग पवा जा। अरे, तैं हाँ, अपन करू हट। पवा गई, चला। तो बने रहा ब्लॉग में अपन, हाँ। हमन जात हन अउ शॉपिंग करे ला। अब दुनिया भर के आए हन त लेबे तो करबो भाई, मेला में तो लेहे आथे काय, तुमन जानत हव। ये जगह दे क्राफ्ट बाजार लगे हे, अंदर में मॉल टाइप के हे, डेकोरेशन हे का, अउ विभिन्न प्रकार के लगे हे यहाँ अचार वचार, हर दुनियादारी मिलथे सब कुछ एमा। तो हमन अंदर जावत हन, ठीक है, फैंसी दुकान है, दुनियादारी कपड़ा और लत्ता जो भी लेना है सब। संगवारी हो तो अभी हमन समोसा खाथन, होटल में आ गए। तीन जा बड़ा। ये दोबारा नाश्ता करते ना मन। स्वाद है। बंटी देखा, बंटी ना। बंटी दबाते हैं। अरे मन बड़ा दबाही, दोनों कोई, तीनों कोई बड़ा दबाही। अब मैं समोसा खाता हूँ। तो बने रहा ब्लॉग में, खाए के बाद तुमन फिर से सुरता करहा, ठीक है? संगवारी हो तो अब हमन के नाश्ता हो गए, समोसा खाए हन अउ बड़ा खाए हन, अब इधर रसगुल्ला खाबो। हमर रसगुल्ला मोर फेवरेट आय, लेवा खा के मिलथन तुमन से, ठीक है? हमर बुआ खाए बाय बाय। बोला थे ना मोला, ले ठीक है, मिलत हन आप। चेहरा मन सबके बेंदरा मन कस हो गए संगवारी हो, काहे कि हमन एतका घाम म किंदरे हन, बही पगली मन कस।